छोरे छेड़न आला इसा होया था, नरे मारे थे। एक बार तो बुलानी पड़ी थी अपनी मम्मी, क्योंकि डर गई थी बहुत। उसके बाद तो जो मैंने छोरे छेते हैं, आय हाय। कितने, तो मतलब बताओ ना, बताओ ना कुछ स्टोरी। तो आप शुरू से ही ऐसे स्ट्रेट फॉरवर्ड हो? नहीं। और कब हुआ? टाइम सिखा दे आपने। मैं बहुत शाय जमाने ने सिखाया या फिर घर वालों ने सिखाया? ना, जमाने ने सिखाया, घर वालों ने तो फिर वो इम्प्लीमेंट करना बताया। वो एक दो बार बताया, फिर पकड़ लिया कि काम तो खुद तै, मतलब कद तई हम अपने घर वालों का हाथ पकड़ पकड़ चलेंगे। एक दो इंसिडेंट मेरे गेल छोरे छेड़न आला इसा होया था, नरे मारे थे। एक बार तो बुलानी पड़ी थी अपनी मम्मी, क्योंकि डर गई थी बहुत। उसके बाद तो जो मैंने छोरे छेते हैं, आय हाय। कितने, तो मतलब बताओ ना कुछ स्टोरी। मैं जब गवर्नमेंट स्कूल तै पास आउट हूँ, था इंग्लिश मीडियम पर गवर्नमेंट स्कूल तै पास आउट हूँ, पानीपत में। पानीपत में। लाल बत्ती पे जो। ओके। तो उसके, घर था हमारा 6 सेक्टर की तरफ, तो जब क्रॉस करा करते ना, बीच में आर्य बॉयज है, आर्य वरिष्ठ स्कूल। हाँ, हाँ, हाँ। उस टाइम पे उस स्कूल के छोरे घणे बदमाश होया करते, मतलब मैं छोरी छेड़ना पहले पैटर्न था, ये बंद हो रहा है वो। बंद हो रहा है, हाँ। ये तो छोरी छेड़ दे छोरा ने, तो जब नहीं था ये चीज। अब तो ड्रामा में डलवा दें। हाँ। डलवा दे, डाल दें। हाँ, तो उस टाइम पे बहुत ये था, मतलब लड़के, वो पैटर्न बन गया था, छोरा ने छेड़नी, छोरी डरेंगी, फिर थोड़े दिन बाद उनमें बवाल आओगा, लड़ाई होगी, कुछ ये चीज़ें हर जगह हमने सुनने ने, देखने ने मिला करती। तो एक ऐसा ही ग्रुप म्हारे भी पीछे लाग लिया था, हम दो तीन छोरी जाया करती, छेड़े किसी और ने थे, छो मेरा उठ गया, फिर वे मेरे पीछे लग गए। वो तो ऐसे थे, मतलब मैं, ट्रॉमा है यो एक तरीके का, हम पिछाण नहीं पाया करते इस चीज़ ने। मैं आज भी उस चीज़ ने याद करूँ ना, मेरे छो बहुत उठे। मैं 10-12 छोरे होया करते, मैं एकली छोरी, और कुछ जगह ऐसी आया करती, वहाँ थोड़ा सुनसान रहा करता, मैं पत्थर मारा करते छोरे मेरे पीछे थे। पत्थर भी मार देते थे? हाँ, और इतना डर लगा करता कि मतलब मुड़ के नहीं देखे मैंने कदी में कितने छोरे हैं। इतने सारे उस टाइम डरपोक थे? हाँ, इतनी डरपोक थी मैं, मतलब मेरा नू हो जाया करता यार, भाज ले बस। घर एक रेलवे ट्रैक आया करता, उसके पार घर था, मेरा नू तो कदी पार करूँ, वहाँ में छोड़ दिया करे थे, वहाँ में उल्टे चले जाया करते। आप मामा के घर थे उस टाइम? ना, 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 पानीपत, पैदाइश मेरी पानीपत की है, मैं पली बड़ी पानीपत में हूँ। तो मैं डरती रोती घर जाके अपनी मम्मी ते कहती, मेरी मम्मी ने तीन चार बार देखी मैं, एक दिन तो उन्हें एक बालक के हाथ लेटर दे दिया था, इसने पढ़ेगी तो कुछ नहीं करूँगा। अच्छा। और नहीं पढ़ा तो फिर देखिए। मतलब धमकी वाला प्यार है? हाँ, पढ़ा मैंने भी नहीं, क्योंकि गेल जो बालक होया करते ना, कॉलोनी कॉलोनी के नू हो जाया करती ना यार, ये जाके चार बात कहेंगे, पकड़ भी लिया तो चार बात कह देंगे। डर तो लग रहा था, ये इन्हें तो कह ही दी, नहीं पढ़ा तो तने बनाऊंगा। तो पढ़ा मैंने भी नहीं। माँ, छोटा सा बालक भेज रखा था, और माँ कहा, "तू चल," तो मैं छोड़ के भाज आई घर अपने, और मैं रोई खूब। उस टाइम थोड़ी सिचुएशन भी ऐसी थी कि हम बहुत, पहले अपनी फैमिलीज थी ऐसी, हम खुल के नहीं डिस्कस कर सके थे सारी चीज़। आज है मेरी मम्मी जैसा फिल्म में दिखाया गया है। हाँ, जैसा फिल्म में दिखाया गया है। तो हम भी उसी दौर ते गुजरे हैं, जो बहुत, जो लड़की ने पता भी होनी चाहिए चीज़ें, में भी नहीं मुंह ते बोल के बताया करते हमारे घर के। बहुत सारे घरों के, हमारे घर के नहीं। अब तो बहुत ओपन माइंडेड फैमिली है मेरी हर तरीके ते, मतलब जब हम धीरे धीरे बाहर निकलते गए, काम करते गए, तो मेरी मम्मी आई बस स्टैंड में, बोली, "तू आज चलती जाए।" मैं रोज पीछा करा करते हैं बालक, स्कूल ते ले गया और हमारे रेलवे ट्रैक तक। ट्रैक तक। मेरी मम्मी ने बोली, "चाल तू सीधी चली जाए, मैं देख लूंगी पीछे कौन से छोरे हैं।" मम्मी ने पकड़े बस स्टैंड में, मारे एक का बैग था पीठे पीछे, वो बैग फिर उनके स्कूल में जमा कराया कि इस बालक ने ढूंढियो, इसमें थे नोटबुक वोटबुक जो भी है निकाल के आप जुकर भी ढूंढ सको। फिर मैं छोरे बिना बैग के मेरे स्कूल के अंदर आ गए अगले दिन। मन सोचा कहानी खत्म हो गई आड़े, आज मम्मी ने करा दिया। जो मेरे आगे भी मिले मेरी मम्मी ने, "आंटी बैग दे दो," हम नहीं थे। असल में वो छोरा छेड़न वाला नहीं था, उसके जो गेल थे ना वे थे, और देख देख भी नहीं रही, तेरे ते नू कह दिया। अकेला लड़का कभी छेड़ता नहीं लड़की। हाँ, मतलब वो उसने पुश कर रहे थे, जो और 8-10 छोरे पत्थर मारा करते हैं, वे पुश कर रहे थे उन्हें। तो यहाँ से हमें क्या सीख मिलती है? नहीं, नहीं, वो मेरे स्कूल में आ गए अगले दिन, कैंटीन में खड़े। भाई, मेरे तो नू होगा, आज तो कुछ बड़ा ही कुछ होगा, इनके बैग भी जमा करवा दिए हमने तो। मेरे मम्मी धोरे फोन मिलाया, मैडम का फोन ले गए। मम्मी, कुछ था कि मम्मी ते बात नहीं हो पाई मेरी। मका नहीं ईशा, नू तो काम ना चले, कत्ते मम्मी धोरे फोन करेगी। मका चाल तू पीछे पीछे चाल। उसके स्कूल में सीधा प्रिंसिपल धोरे चली गई थी उस दिन। मका थारे पे एक बालक नहीं पकड़ा गया, मेरे जीना दुखी कर दिया। वो दिन था। उस स्कूल में भी जो मेरे जानकार थे ना, नू कहा करते, "तने नहीं छेड़ा कोई।" अब ना छेड़ा। हाँ, उस दिन घणा बड़ा बवाल हो गया था। फिर उस दिन के बाद मैं डरी भी नहीं। मतलब कोई, हाँ, चलते फिरते छोरे की आदत थी ना, ये टच कर जाना, दे थप्पड़। बहुत छोरे बचाए हैं और लोगों ने, मैं तो निरे थप्पड़। फिर वो इंसिडेंट याद आ जाया करा था, पत्थर पुत्थर मारण आला। मैं नू के कद तक नू सोएंगे, निरे थप्पड़ मार रखे मैंने, म्हारे घर के ने भी नहीं बेरा देगा तो। तो यही है, ये लर्निंग्स हैं, बस सीखते गए। फिर जर्नलिज्म में आगे टीचर जैसे मिले हमने। बेटा, दबना क्यों है? आप गलत हो तो सॉरी बोलो, नहीं हो तो दबना क्यों है? क्यों दबना? हाँ, टीचर्स, मैं बहुत ब्लेस्ड हूँ, जितने मैंने टीचर्स मिले आज तक, कमाल के टीचर्स। उन्हें हमेशा मेरे ते लर्निंग ही दी है, और लर्निंग नू नहीं, मेरे ते बैठ के सिखाया है, ऐसे बोलो, ऐसे करो, ये ऐसे लाइफ जीनी चाहिए। प्रैक्टिकल करते करते उन्हें मेरे ते लाइफ लेसन्स दिए हमेशा, आज भी। लड़की जब बाहर निकलते हैं तो बहुत कुछ सीख ही लेती है, खुद ही बहुत से सीख लेती है, स्ट्रेट फॉरवर्ड हो जाती है, जैसे आप हो। हाँ। अगर यहाँ तक ये वीडियो देखकर आए हो ना, तो पक्का आपको पूरा पॉडकास्ट ज़रूर देखना चाहिए। पूरा पॉडकास्ट बहुत ही इंटरेस्टिंग है। हरियाणा खबर 18 के यूट्यूब चैनल पर जाकर इस पॉडकास्ट को ज़रूर देखो। अगर ऐसी ही और भी क्लिप्स देखनी है तो इस चैनल को भी सब्सक्राइब कर लो और फॉलो कर लो। धन्यवाद।